हेलो फ्रेंड्स केमी अच्छा जय जगन्नाथ। आज मोर फास्ट ब्लॉग यहाँ हूँ आज केरल भल कल्चर विषय जनइबी। आज केरल महाशिवरात्रि जागर केमी पड़ा जाए देखेबी केमी दीप जलाती आउ हाथी केमी कल्चर विषय जनाती सब जनइबी। चलते फोटो पार्टी करूँगा जूता चोरी कांगार मुड़ी साइड जूता चोरी
ഏകരൂപായ നമഃ മഹാരൂപായ നമഃ മഹാനാഗഹനായ നമഃ ഉന്മഥായ നമഃ ന്യായ നിർവഹണായ നമഃ പ്രാണായ നമഃ പണ്ഡിതായ നമഃ ബഹുമാനായ നമഃ
പാർവതിക്കും ശിവനോ പിറന്നോ ഓമോലും വൻപിച്ചുള്ളോരു വിഘ്നം വിലകിനോടഖിലം വന്ദേറും തമ്പുരാനേ കമലം സന്തതം കൈകൊള്ളുന്നേ